राजधानी डीजे मठिया खुर्द कुशीनगर। राजधानी डीजे मठिया खुर्द कुशीनगर। ले आवत वरु दर्द के दवाई ले आवत वरु दर्द के दवाई सुत गईली सैया से रतिया चपक के ककरी भइल बा कमरिया लपक के ककरी भइल बा कमरिया लपक के राजधानी डीजे मठिया खुर्द कुशीनगर। साड़ी गर्मी से भीजल बा देह देवरू हो की जलबा बहुत प्रॉब्लम हो गया है देवर जी। साड़ी गर्मी से भीजल बा देह देवरू हो की जलबा और काट ले बड़े गलिया दोनों हो के ककरी भइल बा कमरिया लपक